तुमन ला चेता रहे हों ना, रेडी हो ना? हाँ, ये दे गाड़ी वाड़ी आ गे हे, त इही मन सबो झन बइठा, उहाँ जाके ना मोला एक कॉल करहा, मैं आहां, फिर तुहर व्यवस्था जमाहां। ठीक, बन जही ना? ले, उहाँ मैं कॉल करहां। चाय पी डरेन, नाश्ता खा डरेन, अब दवई के जरूरत हे यार, डीजे म नाचे बर। परसू ल फोन लगा ना, कहाँ पहुँचे, व्यवस्था जमाही। कोन हे रे किशन? हेलो, अरे हाँ भाई। हाँ भाई, कहाँ पहुँचे हस यार? अरे दे तुरे व्यवस्था म जमे हों यार, ये दे बस, थोड़ा वेट कर, ये दे आवत हंव। तोरे अगोरा हे, जुगाड़ के इंतजार करत हन। हाँ ले ले, ठीक हे, ठीक हे, आवत हंव, आवत हंव। ये लगा यार, मोर फोन नहीं उठात हो। हेलो, कहाँ हस निपोर? अरे मोर भाई, आवत हंव यार, भागे नहीं जात हंव। डीजे बंद होही तब आबे। ये दे आवत हंव। बार बार कॉल करथे यार। तू भी बना दिस क्या यार? आज के बाद ना ओखर में कभू नहीं आंव यार मैं। जतना पैसा रिहिस हे, वतना पैसा के सियान मन ल पियाय यार। अब दोस्त मन बर नहीं बचिस त मैं कर ही का सकत हंव, तहीं बता ना। अब वो मन कहीं नहीं दिस कहिके। माँ कसम भाई, आज के बाद ओकर कार्यक्रम में नहीं आंव, बस सुधर गेंव। वो दे सारा बेटा परसू हा। सुन ना भाई नितेश, मोर जी खौलत हवय। वो देख तो नितेश मन कइसे गुस्सा म आवत हे। कइसे भाई, खाना पीना हो गे यार? खाना पीना तो हो गे भाई, अभी तोर बाकी हे। महूं तो खाना खा डरेंव भाई। सारा बेटा जेन चीज बर बोलाय तेन चीज ला पूछबे नहीं करत हस, खाना पीना पूछत हस, तोर ऐसी तैसी।